ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 31 अगस्त ले अपन 2 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हवय। श्रीमती मुर्मू अपन प्रवास के बेरा म रायपुर अउ बिलासपुर म आयोजित आने-आने कार्यक्रम म होही शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेरोजगारी भत्ता योजना के तहत हितग्राही मन ल करिन राशि अंतरित। अउ भाई-बहिनी के पवित्र प्रेम के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह अउ खुशी के संग मनाए जावत हे। राखी तिहार बहिनी मन खातिर भाई के प्यार के प्रतीक हावय। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 31 अगस्त ले अपन 2 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हवय। श्रीमती मुर्मू अपन प्रवास के बेरा म रायपुर अउ बिलासपुर म आयोजित आने-आने कार्यक्रम म शामिल होही। ओमन 31 अगस्त के बिहनिया 11 बजे विशेष विमान ले रायपुर के स्वामी विवेकानंद विमानतल पहुंचही। विमानतल म ओनला गार्ड ऑफ ऑनर दे जाही। एखर बाद श्रीमती मुर्मू जगन्नाथ मंदिर रायपुर के कार्यक्रम म शामिल होही। इहां ले ओमन शांति सरोवर रिट्रीट सेंटर म जाही अउ प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय डहार ले आयोजित राज्य स्तरीय कार्यक्रम सकारात्मक परिवर्तन का वर्ष के शुभारंभ करही। एखर बाद श्रीमती मुर्मू महंत घासीदास स्मारक संग्रहालय ल देखे के बाद ओमन राजभवन म वृक्षारोपण कार्यक्रम म घलो शामिल होही। राष्ट्रपति 1 सितंबर के बिलासपुर जाही। उहां ले ओमन रतनपुर म महामाया मंदिर के दर्शन करे के बाद बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय के 10वां दीक्षांत समारोह म शामिल होही। समारोह म 28 शोधार्थी मन ल पीएचडी के उपाधि अउ 76 प्रतिभाशाली पढ़इया लइका मन ल स्वर्ण पदक ले सम्मानित करे जाही। फेर उहां ले रायपुर आके संझनिया दिल्ली बर रवाना हो जाही। केंद्र सरकार ह दिहाड़ी भुगतान के नेशनल ऑटोमेटेड क्लियरिंग हाउस अउ आधार आधारित भुगतान प्रणाली, एबीपीएस, के मिले-जुले माध्यम के वैधता ए बछर 31 दिसंबर तक बढ़ा दे गे हवय। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय ह सबो राज्य ल बता दे हे कि काम बूता खातिर अवइया हरेक मनखे ले आधार संख्या देवय के अनुरोध करे जाय, फेर ए आधार म कोनो भी मनखे ल काम दे के मनाही नइ करे जाना चाही। मंत्रालय ह किहीन हे कि अगर कोनो लाभार्थी काम के मांग नइ करत हवय, त अइसन स्थिति म एबीपीएस प्रणाली ले ओखर पात्रता प्रभावित नइ होही। मंत्रालय ह किहीन हे कि एबीपीएस प्रणाली सही लाभार्थी मन ल उंखर बाचे भुगतान दिलाय म मदद करत हे अउ फर्जी लाभार्थी मन ल बाहिर कर भ्रष्टाचार म रोक लगाए जावत हे। रसोई गैस सिलेंडर के कीमत म कटौती करे जाय ले केंद्र सरकार के फैसला ल छत्तीसगढ़ समेत देश भर म स्वागत करे गे हवय। पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहीन हे कि केंद्र सरकार डहार ले रसोई गैस सिलेंडर के कीमत म कमी होय ले गरीबहा अउ मध्यम वर्ग ल बड़ राहत मिले हे। ओमन किहीन कि रक्षाबंधन के पहिली मिले ए राहत बहिनी मन खातिर एक ठिन उपहार हवय। उहें, राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह किहीन कि रसोई गैस सिलेंडर के दाम म कमी देश के माईलोगिन ल सम्मान देवाय के संगे-संग ओमन ल सशक्त बनाय के प्रयास घलो हवय। ओमन किहीन कि केंद्र सरकार माईलोगिन के विकास, उत्थान अउ कल्याण खातिर सरलग प्रयास करत हवय। प्रदेश के पूर्व मंत्री लता उसेंडी ह किहीन कि हम बहिनी मन प्रधानमंत्री ल रक्षा सूत्र राखी भेज के कामना करथन कि अवइया बेरा म ओमन अइसनेच माईलोगिन मन खातिर सुग्घर प्रयास करत रइहीं। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेरोजगारी भत्ता योजना के तहत हितग्राही मन ल राशि अंतरित करिन। रायपुर के अपन निवास कार्यालय म आयोजित कार्यक्रम म श्री बघेल ह 1,29,000 ले जादा हितग्राही मन ल 34 करोड़ 55 लाख रुपया ले जादा के राशि उंखर खाता म जमा करिन। संगे-संग आईटीआई के प्रशिक्षित 82 अधिकारी मन ल नियुक्ति पत्र घलो सौंपिन। जानबा के मुताबिक, प्रदेश के युवा मन के मांग ले नवा ट्रेड म प्रशिक्षित करे खातिर टाटा टेक्नोलॉजीज के संग 36 आईटीआई के उन्नयन करे गे हवय। पहली चरण म एमा ले पांच आईटीआई के लोकार्पण सितंबर महीना म करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। भाई बहिनी के पवित्र प्रेम के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह अउ खुशी के संग मनाए जावत हे। राखी तिहार बहिनी मन के खातिर भाई के प्यार के प्रतीक हवय। आज के दिन बहिनी मन अपन भाई के हाथ म रक्षा सूत्र राखी बांधथे अउ मिठाई खवाथे। भाई मन घलो अपन बहिनी मन के रक्षा करे के वचन देके उपहार देथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रक्षाबंधन के मउका म लोगन मन ल अपन बधाई दीन। उहें, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह घलो प्रदेशवासी मन ल रक्षाबंधन के शुभकामना दीन हवय। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ल आज प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रईपुर के बहिनी मन ह टीका लगाइन अउ राखी बांध के उंखर खातिर मंगल कामना करिन। राज्यपाल ह घलो बहिनी मन ल अपन आशीर्वाद दीन। उहें, बाल ग्राम अउ स्कूल के लइकी मन घलो राज्यपाल ल राखी बांधिन। ए मउका म बाल ग्राम के लइकी मन ह मंडला आर्ट पेंटिंग अउ सेंट जेवियर स्कूल के पढ़इया लइकी मन ह ग्रीटिंग कार्ड अउ आम के पौधा राज्यपाल ल भेंट करिन। एती राजनांदगांव म ब्रह्माकुमारी खैरागढ़ के बहिनी मन ह मलेदा कैंप पहुंच के आईटीबीपी के जवान मन ल राखी बांधिन अउ भिलाई के यूथ रेड क्रॉस कमेटी के संगे संग कॉमर्स अउ मैनेजमेंट डिपार्टमेंट ह बीएसएफ जवान मन के संग रक्षाबंधन के तिहार मनाइन। इही बीच भाजपा महिला मोर्चा के प्रदेश इकाई डहार ले रक्षाबंधन तिहार ला स्नेह यात्रा के रूप में मनाए जावत हे। ए दौरान महिला मोर्चा के सदस्य काली 31 अगस्त तक रिक्शा, ऑटो चालक के संगे संग डिलीवरी बॉयज अउ गैस सिलेंडर बंटइया लोगन मन ला राखी बांधत हवय। इही कड़ी म आज कांकेर म महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष शालिनी राजपूत ह ऑटो चालक अउ गैस सिलेंडर बंटइया लोगन मन ला राखी बांध के ओकर मन के जिनगी खातिर मंगल कामना करिन। राष्ट्रीय खेल दिवस के मउका म काली प्रदेश के खेल मंत्री उमेश पटेल ह रायगढ़ स्टेडियम म 2.5 करोड़ रुपया ले जादा के लागत ले तैयार करे गे सुविधा के सौगात दीन। ए मउका म खेल मंत्री ह किहिन कि रायगढ़ स्टेडियम ला अउ सुग्घर बनाए ले खिलाड़ी मन ला जम्मो अत्याधुनिक सुविधा मिलही। खेल मंत्री ह किहिन कि अभी के बेरा म प्रदेश म 24 एक्सीलेंस सेंटर, नौ ठिन बोर्डिंग अउ रेसिडेंशियल एकेडमी हवय, उहें सात ठिन आने-आने अउ बनत हवय। श्री पटेल ह किहिन कि गुजरे 4 साल म 40 ठिन एकेडमी बन चुके हवय। ए मउका म रायगढ़ जिला के सिथरा गांव निवासी अंतर्राष्ट्रीय हॉकी खिलाड़ी विसेंट लकड़ा ला सम्मानित घलो करे गीस। आवव अब सुनथन मौसम के हालचाल। राजधानी रईपुर समेत प्रदेश के कुछु-कुछु भाग म आज हल्का ले मध्यम बरसा होइस। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, काली 31 अगस्त ले प्रदेश के कुछु-कुछु जगह मन म हल्का ले मध्यम बरसा होए अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हवय। उहें, 2 अउ 3 सितंबर के एक दू जगह मन म भारी बरसा होए के आसार हवय। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह किहिन हे कि प्रज्ञान रोवर ह चंद्रमा के दक्षिणी ध्रुव म सल्फर याने गंधक के उपस्थिति के पुष्टि करिन हे। संगठन ह किहिस हे कि रोवर के स्पेक्ट्रोस्कोप ह आशा के अनुरूप aluminium, calcium, iron, chromium, titanium, manganese, silicon अउ ऑक्सीजन के पता घलो लगाए हवय। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण डहार ले अवइया 9 सितंबर के नेशनल लोक अदालत के आयोजन करे जाही अउ शिक्षक भर्ती परीक्षा म सहायक शिक्षक पद बर अभ्यर्थी मन के ऑनलाइन काउंसलिंग अब 7 सितंबर के संझा 5 बजे तक होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 31 अगस्त ले अपन 2 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हवय। श्रीमती मुर्मू अपन प्रवास के बेरा म रायपुर अउ बिलासपुर म आयोजित आने-आने कार्यक्रम म होही शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेरोजगारी भत्ता योजना के तहत हितग्राही मन ल करिन राशि अंतरित अउ भाई बहिनी के पवित्र प्रेम के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह अउ खुशी के संग मनाए जावत हे। राखी तिहार बहिनी मन खातिर भाई के प्यार के प्रतीक हावय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।